चलिए आज एगो बाघ के कथा सुनाओ तनी। कथा अच्छा लगे तो लाइक करम, चैनल के सब्सक्राइब करम। एगो जंगल रहे, उ जंगल में एगो हिंसक बाघ रहत रहे। उ सब जानवर सन के ओकर पेट भरलो रही त माने जानवर सन के मार के मुआ दी, खाइए चाहे ना खाइए मुआ दी ओकनी के। तो सब जानवर ओकरा से लुका के रहसन, लुकाई रहसन। तब एक दिन सब जानवर मिल के अपना में मीटिंग कैलन सन कि बाघ के तो भूख लागता चाहे नइखे लागता, हमनी के मार देता वे, मार के मुआ देता। चले के हमके सब आदमी मिल के बाघ से कहल जाई कि रौरा कि हमके प्रत्येक दिन एक आदमी रौरा भोजन खातिर रौरा सामने चले, रौरा खा लेम। तो ई सुन सब जानवर मिल के गइलन सन आ बाघ से कहलन सन कि ये महाराज रौरा प्रत्येक दिन हमने के एक आदमी रौरा सामने आम सन, रौरा मार के रौरा खा ले। तो ई बात सुन के तो बाघ बहुत खुशी भइल। अब तो हमारा शिकारो करे ना जाए के पड़ी आ जंगल के एगो जानवर रोज हमारा सामने चलई आ हम ओकरा के बैठल बैठल खा ले। ए सुन के तो बहुत खुशी भइल। तो वही में रोज एगो जानवर वो बाघ के लगे चलावसन और बाघ मार के खा जाओ और फिर अपन चुपचाप बैठा रहे। तो यही करत करत एक दिन खरगोश के बारी आ गई। तो खरगोशवा तो धीरे धीरे आवत रहे। अब बाघ के एगो टाइम दिले सन, हे टाइम में हम आएम। तो वो टाइम में तो खरगोश ना पहुँचल, धीरे धीरे आवत रहे। तो बाघवा तो खूब खिसियाई रहे, खूब खिसियाई रहे कि ए बड़ा जो अहन तो उनका बहुत मरबो करे में ओकरा बाद खाए। तो खरगोशवा आई तो बाघवा खूब गरजल ओकरा पर। तो खरगोशवा कहलक ए महाराज एगो रौरा से तो बड़का बाघ हमारा के रास्ता में घेर ले रहलक ह। तो ओकरा से केहू जान बचावत बचावत तब रौरा लगे आईनी ह। ई सुन के तो बाघवा और खिसिया गल कि हमरो से माने बड़का जंगल में केहू बाबे। तो खरगोशवा कहलक कि हाँ रौरो से बड़का बाबे। तो बाघवा कहलक कि चलो तो हमरा के देखाओ, हम जंगल के राजा हई और दूसरे कौन आ गल ए जंगल में। तो खरगोशवा के आगे आगे खरगोशवा गल और जंगल में एगो बहुत बड़का इनार रहे। तो उ इनारवा के लगे ले गए खरगोशवा बाघवा के, कहला कि महाराज हे ही इनार में कुआं में ए बाघ बा, इहे हमरा के रोकले लख। एकरा से हम जान बचावत बचावत कह के वही ह कि हम महाराज जी से भेंट कह के आवतनी तब तू हमरा के खई ह। तो बाघवा इनार पर खड़ा होके खूब डकड़लक कस के। तो इनार में जब गरजल तो उन्हीं से कुआं में से आवाज आई आ बघवे के परछाइया इनारवा में लौके आ खूब डकरे आ चिल्लाओ। तो उन्हें से अंदर से आवाज उहे उल्टा फेंके। तो बाघवा बुझल कि हमरो से बड़का माने एमे बाघ बा, तो रह एकरा के हम मुआ दी। तो बाघवा जैसे में छलांग लगैलक कुआं में तले तो ओमे तो वही में डूब गइलन, वही में मर गइलन। तब खरगोश अपन आइल, धीरे धीरे खरगोश खूब खुशी भइल आइल आ जंगल के सब जानवर से कहलक। आ जानवर तो देखलन सक आज तो खरगोश के बारी रहलक ह आ खरगोश गइल हन आई तो निमने निमने चल अइलन। तो सब जानवरवा पूछलन सन तो बतावलन कि आज हम वो बाघ के आज माने उनका के समाप्त कर देले बानी, ले जाके इनार में उनका डुबा देले बानी, सब अपन बतावलन। तो सब जानवर नाचे गावे लगलन सब खुशी के मारे कि आज बाघ ए जंगल के माने मर गइलन आ हमनी के सब आजाद हो गए सन। खरगोश के चतुराई से जंगल के हिंसक बाघ मर गइलन आ सब जानवर खुशी खुशी से रहे लगलन सन, नाचे गावे लगलन सन। यही जा कथा समाप्त। कथा अच्छा लगे तो लाइक करम, चैनल के सब्सक्राइब कर।